जय जोहार संगवारी हो, राम राम। मोर ब्लॉग में सब झन के स्वागत है संगवारी हो। त हमन अभी अभी चरौदा आए हवन हमर संगवारी यहाँ। त ए साइड ए हरे ओकर घर, आ गए हन थोड़ा देर पहले, अभी 5-10 मिनट होवत हे आए। त थोड़ा भुला गए हन, त आप मन ल भी शेयर करत हन। ए रहन के तेकर छोटे से दुकान हवे, त अंदर देखा जात हन कैसे एकर घर है। आई दीदी मन बैठे हवे सब झन। ए दे मन आके मथे कोट कोट ले खाड़ रहे हैं। तब एती आए, पचाए बर आए। ये हमर संगवारी, हाय। कॉलेज। का सब्जी खास? खाड़ रहे अउ सुध भुला गे हवे। करेला आलू बने हे एकर घर। त संगवारी हो, एती हमर कुछ कुछ फ्रेंड मन अउ आथे चरौदा के, त देखथन। अब एक झन हमर संगवारा ह नइ दिखत, मतलब वो काम में गे हे, त फोन नइ उठात हमर संगवारा एक झन ह। त यही पास हवे ओकर घर ह शायद, वह त काम में गे हे त नइ उठात फोन ला, त शायद ओकर घर नइ जाना होही, ऐसे लगत हे। त देखाथन अभी हमर कौन कौन संगवारी आथे तेला, बने रहा हमर ब्लॉग में। त संगवारी हो, यहाँ हमर दूसरा संगवारी आ गे हो, एती तैयार होवत हे। कौन सुते रहे हो? कुछ काम नहीं है का? वार्तालाप कर मन के देखो। ए दुकान के नाश्ता मिलिस हमन ला, काबर की दुकान खोले एकर घर। त हमन कोनो नहीं खात हे। मैं पहले स्टार्ट करा था बिस्कुट के साथ। चाय मन क्रीम वाले हरे, देखथन खा के। चल ना खा। बिस्कुट अच्छा लगा मोला। ना, तोर दिमाग तो ऐसे नहीं है। वेटर वाले काम। कहाँ जाबो अब घूमे बर? ए मेर स्कूल है ना, ते मेर घुसा देथन, मंजुलिका सा डांस करी हो। चल, हमन कुआं देखे ला आन, हमर गांव कुआं नहीं हवय। हट थोड़े देखन दे। टुल्लू पंप लगा कर। दे, दे, दे। भाई गे दादा, देख डरेन हमन, नहीं दिखत हे। त संगवारी हो, ए डहान अभी हमन ह घूमे बर जावत हन, नहीं दे। रेंगत आए हो मन ह। चा, केती जाबो? हमन अभी घूमे, एक झन संगवारी के जाथन, एक झन नहीं आहे का। घूमत हन हमन ए डहान। चरौदा बॉर्डर ला। एकर घर, एकर पापा ह गाड़ी दिस से लागत हे। आ गई त। ए डहान तरिया। चरौदा गाँव घूमत हन हमन दादा, हाथ दे। सारी मंझनिया। पहुँचे वाला हन अपन, आगे नंबर रहेगा। संसी गली। एती शिव पुराण होथे कथे, मतलब आज लास्ट हरे, त भोग देवत हे, त भोग खा जाथे ना मन। आज एकदम खवई खवई मिलत हवे, डांस सुनात हवे, डहान कौन जगह होवत ते नहीं पता। आही बैठे हवे, कौन जगह हवे ते, वही दू झन हे, तेमा से एक झन शिव पुराण सुनत हवे, बुलाहन त नहीं, ऐसे हवे ते आग अपन सुनत हे। भक्तिन माता भाई है। भंडारा खवा के देखत रहो। बाय बाय। कहाँ जाबो? हाँ, का देखात हस ते? हमन अभी एकर घर आन, मिस चित्रा। का हे रे? फ्यूचर। ए देख करो, पढ़ंतिन के भाई। ए दे मेरा तो मोर थोपड़ा निहार लेथव, अब्बड़ करिया गे हूँ, घाम में घूम घूम के लागत हे। इधर काका टाइम टेबल चिटका है भाई। अभी तक देख के कर रहे हैं कि बीएससी के पेपर के वाले नहीं निकले हैं, सब चीज़ लिखा है एकदम। श्री शिवाय नमस्ते ओम सरस्वती। बाय रे बाय। हम थोड़ा जाते हैं सारे। थोड़ा जाते हैं। कहाँ तक जाबे? और एकदम हगड़ा गे ते हैं। हगड़ा गे पूरा। तेकर सेती ना, तो दवा भी उतना अच्छा से काट नहीं करे, तेकर सेती सीना डॉक्टर करा रहे थे हम आदिया ले। शुरू से। अरे, वहाँ एक्सपीरियंस डोकरा रहे ओकर से तन। एक्सपीरियंस वाले हरे रे। रिश्तेदार मिल गया, आई। बेटा बहू ये है। टाइम होवत हे, घर जाए लगी। इतना कॉमेडी करता, माँ कसम, कसम खा, मैं तो कुछ सुना नहीं। काम के थोड़ा रिलेटिव घर आवत, गुरु के दे हा। काकर घर हे ता। कहाँ गली गली, कामा कामा घुसार घुसार के आवत हे। काका घर ला देख के आवत हे मना। ऐती मुड़कना है ना? त संगवारी हो, ए साइड हमन अब संगवारी के घर जात हवन, त फिर बहुत टाइम हो गिस हवय रेंगत रेंगत। अउ ए मन हमर संगवारी के नाम, घर जात हन ऐसे करके पूरा गाँव घुमा डरिस हवय, ऐसे लगथे चरौदा गाँव ला। हमन चरौदा के हरे हवन संगवारी हो, आप मन देखे हो। अब कहाँ कौन कौन रहिथे चरौदा में, तेमन कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। त फिर ए साइड से हमन अब जाबो घर, काबर के बहुत टाइम हो गे, घर वाले मन भी चिल्लात रहिस हवय बहुत टाइम से। एती देख, एती से नाली खोज के, खोज के नाली हमन रेंगात रेंगात लावत रहिस हवय संगवारी हो। त फिर आप मन ला ए ब्लॉग ह कैसे लगिस हवय, कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। त फिर हमन जाबो घर, तब तक ले बाय बाय, सीताराम।